आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद। मरिचहवा बाजार। काल्हे गइल रानी खेले की राकेट हो, काल्हे गइल रानी खेले की राकेट हो। एगो माल हो गइल उने से हो, एगो माल हो गइल उने से हो। जब मरनी उठा के बढ़ के बेटा हो, जब मरनी उठा के बढ़ के बेटा हो। एगो माल हो गइल उने से हो, एगो माल हो गइल उने से हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद। बड से हमारा लागल छक्का, देख के उ मुसा कैली हो, देख के उ मुसा कैली। हाँ हाँ, बड से हमारा लागल छक्का, देख के उ मुसा कैली हो, कैली हो। आ जाके बवाला गिरल उनका पास में, जाके बवाला गिरल उनका पास में। हमें देखली उठा के उता घेटा हो। एगो माल हो गइल उने सेटा हो, एगो माल हो गइल उने सेटा हो, सेटा हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद। मैच खत्म जब भइल है, हेलो हम के कैली हो, हेलो हम के रे भाई। मैच खत्म जब भइल है, हेलो हम के कैली हो, कैली हो। मिठू बसंत बिटू कुनल के प्रेमी परदेसी रूपन राज सके। उता दिहाली मिले के देता हो, एगो माल हो गइल उने सेटा हो, एगो माल हो गइल उने सेटा हो। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।